साग ला कइसे खांव? अउ 200 रुपया महू ला देवा दे भौजी, बात तो सही। त भैया संग बोलबम जांव। बाय बाय। छोड़ बाबू बोलबम के चक्कर, अउ पढ़े लिखे ला जा। कुकरी साग ला एती दे, अउ सुक्खा भात ला खा। बैसाखू भाई, ते हर साल अइसनेच करथस यार। अबे, हमर बाबू ह जात मना करथे। त हमर बाबू दई ह कोन सा परघा के भेजथे? हमरोच बाबू ह मना करथे गा, लेकिन बहाना करे लागथे। बैसाखू भाई, महूच ह बहाना बना के जाथों यार। बात तो सही है। पउर साले त महू जाब शुरू करे हों ना जी। देख बैसाखू भाई, ये काम काज के दिन म कोई दई बाबू नइ चाहे कि ओकर टूरा छुछुआत रहे करके, लेकिन बहाना करे लागथे। तब बने काम में जाए बर बहाना करे का जरूरत? ये ह नी समझे भैया, भोकवा छ निपोर ह। मैं ह बहाना वहाना नी करों भाई। बात तो सही है। त फेर भुला जा जाए बा, बहाना नी करबे त कोन जान दिही यार। अरे छोड़ा ना निपोर ह, तुमन चला, मैं तो जाहूँ। बैगन। चल ना यार, मजा आही ते जाबे त। त मैं नी जाहूँ त तुमन मजा नी करो का? अरे करबो यार, लेकिन ते जाबे त थोड़ा ज्यादा मजा आही। मोला एक बात समझ नी आए, तुमन बहाना करके काय बर जथो निपोर ह? बैगन। अरे यार, अब एला कइसे समझाऊं? देख जी, एक तो पानी झड़ी के दिन रथे, साग दार अइसने नी मिलत रहे, घर में उही भाजी कोदई ला खा खा के मुंह सिट्ठा जथे, त मुंह के स्वाद चेंज करे बर जाए लगथे। काय कहे ते कुछ नी समझ आइस, लेकिन हमर बाबू मना करहिन जाए बर यार। भैया जाबो का ना, मैं ममा ला कहूँ। मैं ममा ला कहूँ, तहन महू जाहूँ का? महू लेगबे त ममा ला कहूँ। बैगन। त जाही जान दे ना यार ओहू ला। महू घला त जात ना भैया। बैगन। देखो दे, चिरपोटी घलो जावत हे, त हगरू ल घलो जावन दे। मोर ला फाइनल मत समझ यार, मैं बाबू ल पूछ के बताहूँ। कतेक दिन लइका च रबे निपोर ते ह, हई, बर बिहाव हो गिस ने, तभो ले बाबू ल पूछूं, बाबू ल पूछूं, अपन मन के घलो कर न जी। बैगन। त बर बिहाव हो गे त मैं सियान हो गेंव का घर के? बाय बाय। हाँ, लइका लइका तो रही का जी, घर के सियान ल नी पूछूं त कोन ला पूछूं? अरे नी जाओ कहा दे तो छोड़ो ना यार ओला। ले रे भाई, जोन ला पूछबे पूछ लेबे। चल, तहूँ ला गिन के चलत हन। बात तो सही है। गिन ले रा भाई, लेकिन मोर कोई गारंटी नहीं है। भैया, अब महू जाहूँ। अरे मोर तो फिक्स होन दे, मोर फिक्स हो जाही तहूँ लेग जाहूँ। हाँ, चल तो फाइनल, ए साल बमनी ले सिरपुर जाबो। बैगन। हाव भैया, महासमुंद में जगह जगह नाश्ता मिलथे। त निपोर तुमन बोल बम जहू तेमे नाश्ता से का मतलब? वाह, कइसे मतलब नी रही? हैं, ओतका धुरिया ले रेंगत रेंगत जाबे, भूख लागही त खाबे नहीं? बाय बाय। त बोल बम जाबे, ओमे खाबे त का मतलब यार? ते ह चल तो भाई पहिली, तहाँ सब समझ जाबे। कतका कतका बरार करना हे तेला बताओ भाई। बात तो सही है। हाँ, कतका कतका बरार करना हे तेला बताओ, मैं बाबू के जेब ले चोराहूँ। मोला समझ ये नी आत हे, बहाना बना के जात हो, चोरा के जात हो, तुमन जात कहाँ हो? बोल बम जात हन जी, अउ कहाँ जात हन? नहीं जानत हों गा, लेकिन बहाना करके, पैसा चोरा के, अइसने बोल बम जावे त काय फायदा? ओतका दूरिया रेंगत रेंगत जावे त खर्चा पानी नी लागे? बैगन। त जगह जगह त नाश्ता मिलथे का जी, अउ काय खर्चा पानी? ते सब समझ जाबे यार, रुक ना। कतका कतका जमा करना हे तेला बता। 200-200 रुपया जमा करथन। बात तो सही है। अब पिकनिक विकनिक बनाए जात हो का जी? 200-200 रुपया काय जमा करहूँ? बैगन। ते सब समझ जाबे कहेंव ना, ते अपन बाबू करा परमिशन ले ले, बोल बम जात हों कहिके, कांवर बना ले अउ 200-200 रुपया जमा कर दे। भैया, अब मोरो लागही। तोर 100 लागही। हाँ, चलो भाई, फाइनल हो गे, ठीक है। बात तो सही है। शनिचर के निकलबो, एतवार के रेंगबो अउ सोमवार के जल चढ़ाबो। अउ सब्बो झन 200-200 रुपया जमा करहू ना? बैगन। फूफा, ते हा व्यवस्था कर ले रबे ना? अरे यार, पैसा दो तब तो व्यवस्था करहूँ। ले ना फूफा, भागत थोड़ी हे, कर ले रबे व्यवस्था। बात तो सही है। मोला तुहर मन संग डाउट लागत हे यार। हैं, बहाना बना के जात हो, चोरी करके जात हो, फिर वहाँ का व्यवस्था करे कहत हो। फिर सवाल जवाब शुरू हो गे तोर यार। एक बार चल तो ते सही हमर संग। अब ते कहत हस त जात हों ना, कोई सवाल नी करों, चल ठीक है। बात तो सही है। एक चीज अउ, नवा नवा नारा लगाना हे भाई, त सबो झन नारा के रिहर्सल कर ले रहू। नारा घलो लगाना हे, मतलब बोल बम के नारा जी। बैगन। मैं जानथों ना भैया। भैया, महू लेगू ना, महू जानथों। तहूँ जानथस, ले तो, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। निपोर, ते उसने बोलबे त उसने नी बोलही। एक, दो, तीन, चार, अइसे कहना। अरे नया नया वाला रिहर्सल कर ले रहू ना। चलो ठीक है। हाँ, हो तो गया, अउ काय? बैसाखू भाई, ते जाके बात कर ले भाई घर में। काय साग रांधे हस मामी? देख ना भांचा, काय साग हे तेला? दई, कुकरी साग हरे ना? हाँ हो। मामी, हम कुकरी साग नी खान। खान। अई, काबर नी खास भांचा? हम बोल बम जाबो। बोलबम जाबे? त तैं बताय नी हस भांचा। नहीं जाना हे बोलबम वोलबम। भौजी, हम संगवारी मन ला बोल डरे हन जाबो कहिके। नहीं जाना हे केहेंव ना भांचा, तोर मामा ह बड़ खिसियाही। दाई, अगर बोलबम जान नी देबेस ना, त मैं नी खांव। नहीं खाना हे झिन खा, लेकिन बोलबम नहीं जाना हे। काबर नहीं जाना हे मामी? हाव, काबर नहीं जाना हे बता तो। पानी अब्बड़ गिरे हे बेटा, खेत खार के काम हे परे, अउ तोर बोलबम जाए ले हमर मन के पेट नी भरे। जभे देबे 200 रुपया, अउ हाँ कहिबे त बोलबम जाहूँ, अउ नहीं कहिबे त दिन भर भूखे रहूँ, ए भात ला नी खाहूँ। मान जा मोर बात ला बेटा, गलत संगत झन धर, सुंदर म जाके भात खा अउ खेत जाके काम कर। करे हों वादा अपन दोस्त मन ले, मोला बोलबम जाना हे, अउ 200 रुपया जभे देबे दाई, तभे भात ला खाना हे। बोलबम जाना हे, पूजा करना हे मामी, ए कुकरी साग ला कइसे खांव? अउ 200 रुपया महू ला देवा दे भौजी, त भैया संग बोलबम जांव। छोड़ बाबू बोलबम के चक्कर, अउ पढ़े लिखे ला जा। कुकरी साग ला एती दे, अउ सुक्खा भात ला खा। दाई, तैं कइसे कहत हस, बने बता तो, बहुत सेरो सारी होगे। अई, कइसे करथस गा? काय सेरो सारी होगे? नहीं जाना हे मतलब नहीं जाना हे। अउ मैं जाहूँ मतलब जाहूँ। मामी, अउ भैया संग महू जाहूँ, भले कुकरी साग ला नी खांव। अई, नी खाना हे त रहन दे, हमन खाबो बाबू। मैं कहीं नी जानों दाई, तोर बाबू ल पूछबे। हम ह जाबो मतलब जाबो। बोल बम। बोल बम। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। ए निपोर मन कहाँ पिछुआ गे यार? बोलत बोलत थक गेंव हगरू, तैं बोल तो। मैं याद करके आए हों तेला बोलों। हाँ बोल। Oppo, Vivo, Samsung. ए काय निपोर, हमन काय कबो? भोले बाबा हैंडसम। ले चल बोल। Oppo, Vivo, Samsung. Bhole Baba handsome. Facebook, WhatsApp, Instagram. Bhole बाबा त्रिविक्रम। बने बने ल कहो निपोर हो, सब्बो झन जानही तिसने ला, काय काय ल कथो? तुमन तो नया नया सीख के आहू केहे हो। ये मन कहाँ अटक गे भैया सबो झन? ये निपोर मन कहाँ अटके हे मोला पता हे। काय ल पिया दे निपोर, कइसे लागत हे? हे शंकर भगवान के प्रसाद तो हे। फूकी फूकी गांजा ला पिए मोर अवघड़ दानी। फूकी फूकी गांजा ला पिए। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भूतवा परेतवा के राजा। भैया, एमन कइसे करत देख ना। काय करही, सब्बो झन गांजा ल पी के भोकवा हे। एमन गांजा पिए हे। तू बेवफा है जो मैं जान जाता, तुझसे कभी भी दिल न लगाता। काबर अतेक पिए होबे? काय गाना गात हस, तेकरो होश नइ हे। शंकर भगवान के गाना गा ना। तो गाना वाना ला छोड़ निपोर, हाँ, पियन दे दे। शंकर भगवान के प्रसाद हे निपोर हो, एक कनिक बाँचे हे, अउ कोनो लेगना हे त बताओ। भैया, वो दे मोला देथे। अरे, नी लेना हे ना, मत ले, मना कर दे। बात तो सही है। नी ले तो जाओ, हमन ला काय करना हे। देखा संगवारी हो, बोल बम के नाम में का का चलत हे। शंकर भगवान के प्रसाद हे जी, लो ना। अइसने शंकर भगवान के प्रसाद हे कही कही के बोल बम में कई ठन चीज ला सिखाथे। हमर लइका ह बोल बम जाए कही के बनी भूती करके पैसा ल देथे, अउ एमन बोल बम जाथे। अब बोल बम जाके का करथे तेन ला देखो। संगवारी हो, ए वीडियो ल बनाए के उद्देश्य कोनो ल ठेस पहुंचाना नहीं होय, अउ मैं नहीं कहत हूँ कि सब्बो झन अइसने करथे, लेकिन मैं जेन ला देखे हूँ तेन ला मैं वीडियो में बनाए हूँ। बोल बम जवैया मन ला मोर ख्याल से तो ये सब नहीं करना चाहिए, अउ तुमन ला का लगथे कमेंट करके बताहू।